आपने इब सारा ने सुन लिया कि अपनी असली पिछाण के है। आप ही सारे आत्मा हाँ, एक ए रूप है, एक ए नाम है सबका। ईब चाहे आड़े कितने नाम बदल रहे हों, लेकिन सारा का नाम एक ए है और वो परमानेंट है, कदे नहीं बदलेगा। आड़े आले नाम तो बदल लिए, लेकिन नू भी सुन राख्या है कि भगवान के घर तै आए थे और उसके घर नै वापस जावांगे। सुन राखी होगी ना, इतनी तो अपने सारा की समझ आ जा है। इब आप ही आड़े आए, थोड़ी देर बुलावा पागे, आड़े बैठ लिया, सुन लिया, कुछ भी करया आपने। उसके बाद जब घर नै जाओगे ना, जिसका घर चाहे किसा ए भी क्यों ना हो, उसनै शांति उड़े आओगी। अपने घर नै जाके, अपने बेड पे, यानी जब जाके नू कहूंगा, बस इब जाके चैन मिला। चाहे बाहर पूरा संसार में घूम आओ, लेकिन अपने घर नै आके चैन मिले है। आड़े खेलण खातर आए, नाटक कर आए चाहे हो, क्योंकि संसार नै के कहवां, इस पृथ्वी लोक नै के कहवां, रंगमंच भी है, नाटकशाला भी है, सब अपना अपना खेल खेलण लाग रहे हैं। कोई अच्छा करण लाग रहा है, कोई बुरा करण लाग रहा है, लेकिन सारे अपना अपना रोल निभाण लाग रहे हैं। जिस तरह फिल्म देखी है, नाटक देखे होंगे ना आप ही सारा ने, उसमें तो नू देख लो कौन के पहर रहा है, कौन किसे कपड़े पहर रहा है। लेकिन इस नाटकशाला में ये कपड़े की जगह के दिखण लागे, कर्म करण लागे आप ही। अच्छे भी करे हैं और बुरे भी करे हैं, लेकिन करे हैं सबने। बिना कर्म के तो कोई रह नहीं सकता। कुछ भी हो चाहे, काम करे बिना के काम चले है? काम सबने करे हैं। या एक अलग बात है, आखिरी में जब कति बुरी हालत होगी, इस टाइम अगर आप ये सोचा तो अच्छे कर्म कित बच रहे हैं। सब कोई बुरे बुरे कर्म करण लाग रहा है, और बुरे कर्म करे हैं और पीछे भी करे हैं आप ने, उसका रिजल्ट है कि आप ही दुख भोगण लाग रहे हैं। उस असली बात नै भूल गए, असली घर नै भूल गए और नकली के पीछे दौड़ लगा रहे हैं और नू समझ बैठे यो मेरा ही है। ये मान लो आप ही अपने घर तै आ गए और आड़े बैठे हाँ, इब जे इसके ऊपर नू सोचो यो ही मेरा है, यो ही मेरा है, तो है असल में अपना? कोई दूसरा देखणे नै क्यों पागल हो रही है, तेरा सा ए कोनी? थारा घर तो वो है जड़ै तू आई है, जड़ै तेरे माँ बाबू है। और जिसकी शादी होगी उन तै नू पूछे कित की है, तो आप ही झट दे ही कड़े का नाम बतावांगे, जड़ै अपने माँ बाप रहवैं, यानी अपने मायके का बतावांगे। आड़े का तो कोनी बतांदे, किसे नै भी पूछ लियो चाहे। इस्से ढाल, यानी जड़ै माँ बाप रहवैं हैं, बालक का असली घर वो ही होवै है। तो इब भगवान के है, परमात्मा नै आके के बताई कि तीन लोक है, अग्निहोत्री लोकी का नाथ बैठा है, ऊपर आला बैठा है, वो देखण लाग रहा है। भगवान के घर नै देर है, अंधेर नहीं है। यानी कुछ भी दिक्कत थी, कुछ भी समस्या हुई, तो किस कानी नजर गई? भगवान कानी गई। कोई भी उल्टा सीधा कर्म करदा ना, सोच ले, थोड़ा डर ले, क्योंकि भगवान के घर नै जाणा है। कहा करा नहीं है सारी बात कि आड़े काम करदे होड़े थोड़ा बहुत भीतर में डर भी होना चाहिए, क्योंकि हमने सारा नै भगवान तै मुंह दिखाणा है। फिर कि चाहवां के करांगे फिर? इब वो है ऊपरला, वो है भगवान आके नीचे और बोलण लाग रहा है। इस धरती पर देखो नीचे जो नीला नीला दिखा, जड़े सूरज है, चांद, सितारे, जड़े तै अपनी नजर जा है, जो आप ही देख सका हाँ। जिस धरती पै आप ही रवां हाँ, इसनै पृथ्वी लोक कह लो, धरती कह लो, यो नाटकशाला भी है, रंगमंच भी है, जड़ै हरेक आत्मा आके शरीर लेके अपने अपने, बताई थी ना, आत्मा ड्राइवर है, गाड़ी और शरीर है, तो सब नै अपनी अपनी गाड़ी मिल रही है, अलग अलग ढाल की। किसे की सर्विस हो ली, किसे की होण लाग रही है। बीमारी आवा है ना, तो सर्विस करवाण जावां, डॉक्टर्स के पास जावां है ना। तो आड़े सब नै अपने अपने शरीर लिए इस नाटकशाला में नाटक खेलण लाग रहे हाँ। फिल्म में देखा ना, कोई हीरो भी होवे है और कोई विलन भी होवे है, गुंडा भी होवे है ना, कोई बीच में उननै भिड़ाणिया भी पाया करे, कई ढाल के नाटक पावे हैं। यानी कोई अच्छा रोल भी करे तो कोई बुरा भी करे है। देखो माता जी, यो जो जड़े ती आप यां दिखे नीला नीला आकाश, जड़े ती अपनी दृष्टि जा है, वो है साकार लोक। आप ही जड़ै आप ही खेल खेलण लाग रहे हैं। यो अच्छा बुरा, घटिया बढ़िया जिसा भी, एक दूसरे नै मारां हैं, पीटां हैं, सुख देवां हैं, दुख देवां हैं, वो काम आड़ै होण लाग रहा है। इसे दुनिया में जो कर्म करे, नु कहवां ना, अच्छा कर्म करोगे तो अच्छी जगह मिल जाएगी, बुरा करोगे तो बुरा फल मिलेगा। वो बुरा फल को, आड़े को शरीर छोड़ दे ना, तो के कहेंगे, स्वर्ग में गया, स्वर्ग सिधार गया, नुए कहवां ना। और तो कितै नहीं, नरक में गया, नू तो नहीं कहंदे। लेकिन आड़े डर नू रखा है, अगर उल्टे काम करोगे तो नरक कुंड में जाओगे, नू डर हुआ है ना भीतर में। इब नू किसने बता दी कि ऊपर जो शरीर छोड़ के चला गया, कि वो नरक में गया कि स्वर्ग में गया? मान लो उस आदमी ने या उस आत्मा ने, जिस भी शरीर में था वो, उसने सदा दूसरे ती दुख दिए, तो वो कुकर स्वर्ग में के दुख देणिया जाओगा? सुख देणिया जाओगा ना। दुख देण का बदला के सुख तो मिलण तै रह्या। तो वो आत्मा कित जावे, इस बात का किसे ने कोनी बेरा था। ना तो ऊपर तो वो आके बता के गया कि आप, मैं स्वर्ग में गया हूँ, तो आप नरक में पड़े हो। ना जिसके घर ना गया, नी भगवान के घर ना, ना भगवान ना आके बताई कि वो मेरे धोरै आ लिया। तो किसने कह दी? यानी आप यान मन घड़ंत बात बना लिया, बात आड़े अपना आपने राजी करण खातर कि वा आत्मा कित गई, स्वर्ग में गई। जबकि इस बात का भेद ए कोनी लाग्या कि कित गई। अगर स्वर्ग में गई तो फिर वा दूसरे में परकाया प्रवेश करके उल्टे सीधे हरकत क्यूँ करे है? फिर डर क्यूँ लाग्या है आपां नै? बारणा पे फिर कील क्यूँ ठोकां हां? नू क्यूँ डर लाग्या कदे सपने में दिख जा नै, अर सपने में दिख गया तो मैं फिर स्याणा कै जाऊँ, मैं धागे बंधवांदी आऊँ, या भी दिक्कत हो रही है। फिर के चक्कर हो रहा है, यो सारा रासा के है? यो समझ नहीं आई। अर यो इसनै बताण पूछण खातर आपां कित्ते हांड लिए, कित्ते भी कोई इसका भेद नहीं खोल सक्या, क्योंकि किसे नै बेरा ही कोनी था। चाहे वो कितना ही बड़ा महात्मा हो, कितना ही बड़ा गुरु हो, कितना ही स्याणा हो, वो इस बात नै कोई भेद नहीं खोल सकता कि आत्मा गई तो गई कड़ै। हाँ, नू जरूर कह देंगे, थारे पितृ दोष है, थारे पितृ नाराज हो रहे हैं। क्यां तै नाराज हो रहे? स्वर्ग में गए, भगवान के घर नै गए, तो उड़ै तो नाराज होण का कोई मतलब है कोनी। भगवान के घर नै तो सारी जगह सुख शांति मौज में गया है, और जिसके घर नै मौज हो वो दुखी, दूसरा तो नाराज क्यों होगा? ये परमात्मा के कहै, जिसनै तम नू कहा करदे ना, तीसरे लोक आला बैठा देखण लाग रहा है, और भगवान के घर नै जाणा है, उसके घर तै आए थे, वो भगवान का घर इब देखणा है आपां नै, बण्या मरे, देखणा है सारा नै, देखणा है ना। आड़ै बैठे देखियो भगवान का घर कौन सा, तीसरा लोक। एक तो लोक यो है जिसनै आपां नाटकशाला बोलां हां, मनुष्य लोक बोलां हां, जिसमें यो लीला लीला सारा रंग आसमान ती दिखाई दे है। इस तै ऊपर एक और तीन रंग की, देखो, तीन देवता दिखा रखे हैं, ब्रह्मा, विष्णु और शंकर। जिस तरह एक घर में तीन मंजिल हो, तीन मंजिल का घर हो, बीच आली मंजिल में तीन भाइयां ती दे दे, तो बीच का रोल यो है। आत्मा और शरीर खेलै है, सारे काम करै है, शरीर छोड़ फिर ऊपर ती जाओगी। लेकिन भगवान के कहै, मैं तो इन दोनों लोकां तै भी ऊपर रहूं हूँ। देखो, लाल लाल रंग जो दिखा रख्या, यो जो लाल रंग है, यो भगवान नहीं है। जो आपणे ती आपां किसे भी गुरु कै चले गए, किसे का भी नाम ले लिया, वो के कहेंगे, ध्यान लगाओ और तमनै लाल लाल रंग दिखेगा। वो लाल रंग भगवान नहीं है, उसनै जो ब्रह्म कह दे हैं, वो ब्रह्म लोक घर का नाम है, घर का रंग है। मान लो आपां नै घर में पेंट करवा लिया और लीला रंग का करा दिया, कोई नू कह दे लीला रंग है, वो आपां ए सां उस घर में रहण आले, इसा तो नहीं हो सकदा नै। घर अलग है और उसमें रहण वाला अलग है। इस्से ढाल भगवान का यो घर है जिसका रंग लाल है, ना कि यो लाल रंग भगवान है। दोनों चीज अलग अलग हैं। आपां जिस घर में रहवां, नू थोड़े कह सकां मैं वो हूँ, वो मेरा घर है, नू कहवांगे ना। तो यो भगवान का घर है जिसनै कहवां हां परम धाम, शांति धाम, ब्रह्मलोक। इसमें इस ढाल के शरीर लेके नहीं जा सकदे आपां, क्योंकि यो शरीरां का घर कोनी, यो आत्मायां का घर है। आपां असलियत में के हां? सारे आत्मा हां। और भगवान के घर तै आत्मा के रूप में तो नीचे आए थे, लेकिन नीचे आए तो आपां नै गर्भ में तो जन्म ले लिया, और गर्भ तै जन्म लिया तो शरीरधारी बन गए, क्योंकि अपने माँ बाप शरीर वाले हैं, जिसे माँ बाप होंगे उसे बच्चे होंगे। तो अपना बाप जो देखो ऊपर एक बड़ी सी बिंदी दिखाई दे है, यो है तीसरे लोक में रहणिया भगवान जिसनै बोलां हां, और यो वो घर है जिसनै शांति धाम बोलां हां, तीसरा लोक बोलां हां, सब तै ऊपरला लोक। कहवां ना भगवान का लोक, काम भी ऊंचे, धाम भी ऊंचा, यो हो वो सब तै ऊंचा धाम, इस तै ऊपर किमे कोनी। और सारा नै आड़ै खेल खेलणा है और वापिस आड़ै जाणा है। ईब टाइम आ गया। भगवान नै के बताई, यो ऊपरला लोक में तो जब तम सारे नीचे आ ल्यो हो ना, दुखी होंदे हो काम करदे करदे, आत्मा खेलण खातर तो नीचे आवेगी, खेलण खातर नीचे आ लिए और नीचे कति दुखी हो लिए और खेल ही खत्म होण आला है। फिल्म देखी है ना सारा नै, शुरू में एक एक दो दो आओगे, दो दो आओगे, चार चार आओगे, फिर और भी आओगे, आखिरी में सारे एक्टर जितने हैं वो स्टेज पे आ जाएंगे। तो इस टाइम सारी आत्मा जितनी ऊपर थी वो सारी नीचे आ ली और सारी खेल खेलण ली और खेलदी खेलदी उन्होंने खेल कति बिगाड़ लिया। उस टाइम के कहै, ईब सबका टाइम आ गया वापस जाण का अपणा घर नै। तो अपणा अपणा घर नै जाण की तैयारी करणी है आपां नै। और जाण खातर करणा के है, ना तो यो शरीर लेके जाणा अड़ै तै, क्योंकि यो उड़ै कामे का कोनी, उड़ै केवल आ बिंदी बिंदी रूप में जिसा में तै आए थे उसे रूप में वापस जावांगे। उसमें यो शरीर कोनी लेके आए थे, उड़ै तो बिंदी रूप में आए थे, आत्मा रूप में। और आत्मा नै आड़ै शरीर लिया और काम कर लिए, और आड़ै काम कर लिए खराब, इब वापस जाणा है किस रूप में? आत्मा के रूप में जाणा है। उसकी तैयारी करणी है। भगवान नै बता दिया बात, यो खेल इब होण आला है खत्म। स्टेज पै आ गए सारे, इब किसे टाइम भी पर्दा गिर सकै है नीचे, और पर्दा गिर दिया, सारा नै चालणा है। कोई आड़ै बचा कोनी, कदे कोई सोचा मैं तो टाल कर दूंगा और मेरी कोठी और उसनै गेल्यां ले चालूंगा और मन्नै कई तोले सोना इकट्ठा कर रख्या उसनै ले चालूंगा। वो सब कुछ आड़ै रहेगा और सबका आड़ै रहेगा, किसे का भी कोनी जावै गेल्यां, जावेगी केवल आत्मा। तो घर नै वापिस जाण का टाइम आ गया है, अपणी अपणी गठड़ी संभाल लो। वा गठड़ी जो पिछले चित्र में बताई थी, आत्मा के संस्कारां की है। अपणी अपणी आत्मा नै बढ़िया बढ़िया बात बताओ, क्योंकि भगवान के घर नै जाण का टाइम आ गया है। यो है वो तीसरा लोक, भगवान का घर, अपणा घर। इस घर में जाकर आपनै सुख शांति मिलेगी, क्योंकि इसमें निरी शांति ही शांति है। ठीक है माता जी, चालणा है ना सारा नै? ठीक है, ओम शांति।